ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सुहैल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाई 2023 के तहत 90 ठिन विधानसभा क्षेत्र के मतगणना काली 3 दिसंबर के 33 जिला मुख्यालय म होही। निर्वाचन आयोग के जम्मो तियारी पूरा। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ काली 3 दिसंबर के छत्तीसगढ़ के एक दिवसीय प्रवास म रायपुर आही। अउ दंतेवाड़ा जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी ल निष्क्रिय करे के दौरान सुरक्षा बल के दू झिन जवान मन घायल। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाई 2023 के जम्मो 90 ठिन विधानसभा क्षेत्र मन के मतगणना काली 3 दिसंबर के बिहनिया 8 बजे ले कड़ा सुरक्षा म जम्मो 33 ठिन जिला मुख्यालय मन म होही। एकर बर निर्वाचन आयोग ह जम्मो तियारी पूरा कर लीन हवय। 1181 उम्मीदवार मन के राजनीतिक भाग्य के फैसला पाछू 7 अउ 17 नवंबर के ईवीएम म बंद होए रिहिस। काली मत के गिनती करे के बाद उंखर परिणाम आही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बताइन कि सबो विधानसभा क्षेत्र मन म बिहनिया 8 बजे ले मतगणना होही, जेमा सबले पहिली डाक मतपत्र के गणना होही। एकर बाद 8:30 बजे ले ईवीएम के मत मन के गिनती शुरू करे जाही। विधानसभा क्षेत्र मन म ईवीएम म डाले गे मत के हरेक चरण म 14 टेबल म गिनती होही। उहें, कवर्धा, पंडरिया, सारंगढ़, बिलाईगढ़, कसडोल अउ भरतपुर सोनहत विधानसभा क्षेत्र म मतगणना खातिर आयोग डहार ले 21-21 ठिन टेबल के स्वीकृति दे गिस हवय। मतगणना के चलत उम्मीदवार मन कोनो टेबल म जाके मतगणना ल देख सकत हवय। फेर अभ्यर्थी के एजेंट मन निर्धारित टेबल म जाके मतगणना के निरीक्षण करही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन कि मतगणना केंद्र म बिना प्राधिकार पत्र के कोनो भी मनखे ल मतगणना होवइया कमरा म जाय के अनुमति नइ होही। जम्मो विधानसभा क्षेत्र मन के मतगणना खातिर रिटर्निंग अधिकारी, सहायक रिटर्निंग अधिकारी, मतगणना कर्मी अउ माइक्रो ऑब्जर्वर मन नियुक्त करे गिन हवय। मतगणना कक्ष म मोबाइल फोन ल लेगे के मनाही रही। फेर मीडिया सेंटर अउ कम्युनिकेशन सेंटर म मोबाइल फोन लेगे के अनुमति रही। मतगणना केंद्र मन म त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था करे गे हवय, जिहां हरेक स्तर म पहिचान पत्र के जांच करे के बाद भीतर जाय ल दे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन कि मतगणना के जम्मो कार्यवाही मतगणना प्रेक्षक अउ सामान्य प्रेक्षक मन के निगरानी म होही। एखर दौरान हरेक चक्र के खत्म होए के बाद उम्मीदवार अउ उंखर एजेंट मन के उपस्थिति अउ प्रेक्षक के निगरानी म रैंडम आधार म दू ठिन कंट्रोल यूनिट के जांच करे जाही। एखर अलावा सबो चक्र के गणना पूरा होए के बाद पांच ठिन वीवीपैट ला ड्रा के जरिया चुन के मत मन के सत्यापन करे जाही। ओमन बताइन कि मतगणना चलय के दौरान सबो प्रक्रिया के वीडियोग्राफी होही। मतगणना होवइया कमरा म कोनो किसम के इलेक्ट्रॉनिक उपकरण, गुटखा अउ सिगरेट के संग जाय के अनुमति नइ होही। रिटर्निंग अधिकारी डहार ले निर्वाचन क्षेत्र के सबो मतदान केंद्र मन के मतगणना के बाद प्रेक्षक के अनुमति ले चुनाई परिणाम के घोषणा करे जाही। एखर बाद निर्वाचित अभ्यर्थी मन ल निर्वाचन प्रमाण पत्र दे जाही। इही बीच मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह जम्मो जिला निर्वाचन पदाधिकारी मन ल मतगणना कक्ष के भीतर मतगणना के परिणाम के योग करे खातिर हरेक अभ्यर्थी अउ उखर निर्वाचन एजेंट ल एक-एक ठिन कैलकुलेटर देवाय के व्यवस्था करे के निर्देश दीन हे। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ काली 3 दिसंबर के छत्तीसगढ़ के अपन एक दिवसीय प्रवास म रईपुर आही। ए दौरान उपराष्ट्रपति नवा रायपुर के हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी म पढ़इया लइका अउ संकाय सदस्य मन संग गोठ बात करही। श्री धनखड़ के इही दिन राजभवन आए के कार्यक्रम घलो हावय। उपराष्ट्रपति श्री धनखड़ के ए पहिली छत्तीसगढ़ यात्रा होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। दंतेवाड़ा जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी ल निष्क्रिय करे के दौरान सुरक्षा बल के दू झिन जवान मन घायल हो गिन। मिले जानबा के मुताबिक बारसूर सातधार पुलिया के आगू माओवादी मन डहार ले आईईडी लगाए जाय के सूचना म बम निरोधक दस्ता के टीम ल उहां भेजे गीस, जिहां आईईडी ल निष्क्रिय करे के दौरान दू झिन जवान मन घायल हो गिन, जेमन ल उहां के अस्पताल म भर्ती कराए गे हवय, जिहां उखर मन के स्थिति खतरा ले बाहिर बताए गे हवय। उहें, जिला म बोदली अउ मालवाही के बीच माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी ल घलो सुरक्षा बल के जवान मन जब्त करिन, जेला मउका म निष्क्रिय कर दे गीस। इही बीच, माओवादी मन डहार ले रोके गे पल्ली बारसूर रद्दा म अवई-जवई ल फेर शुरू करे गीस। ओती नारायणपुर जिला म घलो ओरछा जाय के रद्दा म माओवादी मन ह पत्थर रख के अवई-जवई ल बंद कर दे रिहीन, जेला बाद म सुरक्षा बल के जवान मन ह पत्थर हटा के रद्दा म अवई-जवई ल शुरू करिन। छत्तीसगढ़ के राजधानी रईपुर के राजभवन म आज असम अउ नागालैंड राज्य के स्थापना दिवस ल रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम के संग मनाए गीस। ए मउका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहीन कि हमर देश म आने-आने संस्कृति अउ परंपरा हवय, जउन अलग-अलग होय के बाद घलो हमन एक हरन अउ पूरा दुनिया ल वसुधैव कुटुम्बकम के संदेश देवत हे। केंद्र सरकार के कार्यक्रम एक भारत श्रेष्ठ भारत के चलत विविधता म एकता के भावना ल बढ़ावा दे खातिर जम्मो राज्य मन एक दूसर के स्थापना दिवस मनाए जाथे। इही कड़ी म राजभवन म असम अउ नागालैंड राज्य के स्थापना दिवस मनाए गीस। ए मउका म पढ़इया लइका मन ह असम के बिहू नृत्य समेत दूनों राज्य के लोक नृत्य के रंगारंग कार्यक्रम करिन, जेमा असम के प्रतिनिधि रफीकुल मंडल अउ नागालैंड के प्रतिनिधि रंजना दास घलो मौजूद रिहीन। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई 10वीं अउ 12वीं श्रेणी के परीक्षा म अब कोनो प्रकार के अग्रिम श्रेणी, डिवीजन अउ विशिष्ट पहचान, डिस्टिंक्शन घोषित नइ करय। बोर्ड ह अपन अधिसूचना म किहीन कि ओमन न तो एखर बर गणना करही, न ही विद्यार्थी मन ले मिले अंक के प्रतिशत बताही। जादा उम्मीदवार मन ले बोर्ड परीक्षा मन म विद्यार्थी मन के प्रतिशत के गणना के मानदंड के सूचना देके अनुरोध के बाद नवा अधिसूचना जारी करे गे हवय। अउ अब पेश हवय मौसम के हाल। अवइया 24 घंटा म प्रदेश के बस्तर संभाग म एक दू जगह मन म हल्का बरसा होय अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हवय। उहें, प्रदेश म कम अउ जादा तापमान म कोनो बदलाव के आसार नइ दिखत हवय। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक चक्रीय चक्रवातीय घेरा हरियाणा अउ ओखर आसपास बने हुए हे। उहें, एक ठिन गहरा अवदाब दक्षिण पश्चिम बंगाल के खाड़ी के ऊपर हवय, जउन पश्चिम उत्तर पश्चिम दिशा म आगू बाढ़त हवय। एकर असर छत्तीसगढ़ म घलो देखे ला मिल सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाई 2023 के तहत 90 ठिन विधानसभा क्षेत्र के मतगणना काली 3 दिसंबर के 33 ठिन जिला मुख्यालय म होही। निर्वाचन आयोग के जम्मो तियारी पूरा। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ काली 3 दिसंबर के छत्तीसगढ़ के एक दिवसीय प्रवास म रायपुर आही। अउ दंतेवाड़ा जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी ला निष्क्रिय करे के दौरान सुरक्षा बल के दू झिन जवान घायल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।